बाबा आज के माहौल देख के हमरा एगो बात याद पड़ गई। अरे कौन बतिया हो पप्पू यार पहले जानते बनी शहंशाह का हाथ रहले राजा अकबर। एक बार के बात हो कि अकबर अपना प्रिय मंत्री बीरबल के बोलौले कहले कि बीरबल तारा से एगो सवाल बा और सवाल के जवाब ना देबो तो तहार मुड़ी कटवा ले हम। और जानते बनी शहंशाह रहले बीरबल कहले कि भाई अगर जे नहीं दे जवाब तो मुड़ी कटवाइए ली जवाब। कहले कि एगो और एक उपाय बा अगर तहरा बदला में केहू और जवाब दे सकत तो ओकर से तू दिवा सकत रहो। बीरबल कहले कि ठीक बा चल गइले दरबार में से आ खोजले एगो महाबौक आदमी रहे हाँ एक नंबर बहू दो नंबर तो दाते कटल से। अब जान जाए कि एगो भेड़िहार के लगे गइले भेड़ी चरावत रहे ढेर कुल भेड़ी रहली सन। वो भेड़िहारवा से जाके बीरबल कहले कि सुनो तारा से दू गो सवाल करे हैं राजा साहब। कौन जी? आ दोनों सवाल के तू जवाब दे देबो अच्छा तो राज्यसभा से तहरा इनाम मिली। अरे वाह भेड़िहारवा खुश हो गई चली सब चलते नहीं। बिहान भइले दरबार में बीरबल भेड़िहार के लिया के गइले। अकबर कहले कि बीरबल रेडी बड़ा नु तैयार बड़ा हमर प्रश्न के उत्तर देवे खातिर। बीरबल कहले कि जरूर मलिकार पूछी रो सवाल जवाब दी है हजूर। अकबर कहले कि हम इशारा से पूछे। अच्छा इशारा से बताई है। अकबर कहले कि भेड़िहार ऐसे इशारा कोइले। अच्छा भेड़िहारवा कहलस कि बस जवाब मिल गई। मन खुश हो गई। दूसर का सवाल पूछी सरकार। दूसर का पूछा तेरे की अब जाने के भेड़िहारवा कहलस कि जब राजा कहले अकबर की हई तब भेड़िहारवा पट दे राजा कहले बस ये बात है हटे भेड़िहार को इनाम दिया जाए। राजा साहब लगे फिर जब इनाम मिल गए उनका बीरबल राजा साहब के लगे गए कहले कि राजा साहब ई बताई का पूछनी हम। तो राजा साहब कहते रहे कि हम ओकरा से ये पूछनी हम कि भगवान एगो बड़े तो कहल सकी ना दूगो ऊपर एगो ऊ भगवान आ नीचे एगो रौरा ये सवाल हो। तो दूसर का पूछनी है तो दूसर का हम ये पूछनी हो कि सृष्टि कहाँ से आई इतना ये सब जितना है लोग तो कहाँ से आई तो मशीन खोल के देखा दिला सके जैसे आई। हम जान जाए कि बीरबल गइले भेड़िहारवा के घरे कहले कि ई बताओ एक का सोच के जवाब देले है बोल तो भेड़िहारवा कहते जानते नहीं राजा साहब वो कहले कि एगो भेड़िया में से देबे तो कने महाराज एगो करबो दूगो ले ली। तब जाने कि राजा साहब के मन पड़ गल। दूसर का बेरी कहते रहे कि 100 भेड़िया देबे तो हम कने जब 100 भेड़िया दे का कहले बनी बबलू बाबा चले के मतलब